रउआ सब लोग के हाथ जोड़ के प्रणाम करतनी, गोर छुके गोर लागतनी। आज का गीत चले कराइल बानी एकदम धमाकेदार चटकार बा। जरूर सुनम लोग, झूमम लोग और गुनगुनाएम लोग। एक जानी के शादी नई नई भई रहे आ शादी भई रहे आ जब आवत तारी तो पेट से बारी त ननद रानी का पूछा तारी और भौजी का बताव तारी त सुनी लोग। कह तारी ननद, ए भौजी सुनो, डोलिए में आइलू डोलिए में गइलू, भैया से ना भइल भेंट। आए हाय भैया से ना भइल भेंट, हमार भौजी हमार भौजी बतावा ना हो। डोलिए में आइलू डोलिए में गइलू, भैया से ना भइल भेंट। आए हाय भैया से ना भइल भेंट, हमार भौजी। कहतरी कोई से तू रह गइलू पेट, हमार भौजी कैसे तू रह गइलू पेट। डोलिए में आइलू डोलिए में गइलू, भैया से ना भइल भेंट। आए हाय भैया से ना भइल भेंट, हमार भौजी हमार भौजी कैसे तू रह गइलू पेट, हमार भौजी कैसे तोहरो रह गइले पेट। आए दादा रे दादा। भौजी बतावा तारी ननद रानी के का बतावा तारी, सुनी लोगन। सासू के चोरिए ससुर जी के चोरिए, सुना सासू जी के चोरिए ससुर जी के चोरिए, सैया से भइल भेंट। आए है सैया से भइल भेंट, हमारे ननदो गवने में रह गइनी पेट, हमारे ननदो गवने में रह गइनी पेट, हमारे ननदो गवने में रह गइनी पेट। सुनलू जेठ जी के चोरिए जेठानी जी के चोरिए, सुना जेठ जी के चोरिए जेठानी जी के चोरिए, भैया से जेठ जी के चोरिए जेठानी जी के चोरिए, सैया से भइल भेंट। हाय है सैया से भइल भेंट, हमारे ननदो सुनलू हमारे ननदो गवने में रह गइल पेट, हमारे ननदो गवने में रह गइल पेट। और सुना बो सुना, कहतरी ननद रानी तू तो सुनावलू, लेकिन अब बतावा ई कैसे कैसे भई। तब भौजी का कहतरी सुनी लो। ए भौजी माई पूछी सब केहू पूछी त का बतईबू त कहतरी
सासू जी पूछी है ससुर जी पूछी है, सास पूछी है ससुर जी पूछी है, का बतलैबू भेद आए हाय, का बतलैबू भेद हमार भौजी, का बतलैबू भेद हमार भौजी, का बतलैबू भेद हमार भौजी, कैसे तोहार रह गइले पेट हमार भौजी, कैसे तोहार रह गइले पेट। जेठ जी पूछी है जेठानी जी पूछी है, का बतलैबू भेद आए हाय, का बतलैबू भेद हमार भौजी, का बतलैबू भेद हमार भौजी, कैसे तोहरो रह गइले पेट। बहुत तारी ननद, बड़ा चिंता बा ननद रानी के। सास पूछी है हमर जवाब दे दे, देवरान जेठान जो भी बारो सब कोई पूछी हम जवाब दे दे। आ तू तो जानते बारो हमार सहेली हो, तो कहतारी कहे लालो, ए भौजी तोरो भौजी, ए नंदी तोरो नंदी, ए ससुई तोरो ससुई, चलते आवता। कैसे चलते आवता? उनहु के भौजी रहली। का कहतारी सुनी लोग, सास जी से कहब, ससुर जी से कहब, जेठानी जी से कहब जरूर आए है, जेठानी जी से कहब जरूर हमार ननद, जेठानी जी से कहब जरूर हमार ननद, अब भौजी हमार कोई दिहली से हमारे ननद, भौजी हमार कोई दिहली से हमारे ननद, भौजी हमार कोई दिहली से। भौजी सेट कर देले रहली, आ तहार भैया मिले खातिर बेचैन रहल, तब ही न भइल बा। तो सुनी लोग, आ डोलिया में अइलू डोलिया में गइलू, भैया से ना भइल भेंट आए हाय, भैया से ना भइल भेंट हमारे भौजी, हमारे भौजी, कैसे तू रह गइले पेट हमारे भौजी, कैसे तोहरो रह गइले पेट हमारे भौजी, कैसे तोहरो रह गइले पेट।